सुल्तान महमूद गज़नवी रात जो चमड़ा पोश करे रैयत जे दुख सुख जो अहवाल मालूम कंदो हो। एक रात उनके 5 चोर मिलिया। सुल्तान उन्हनि खे चयो त मां बि तव्हां जहिड़ो चोर आहियां। उन्हनि मंझां हिकिड़े चयो त ॿुधायो त तव्हां मां हर हिकु कहिड़ो कहिड़ो कमाल रखे थो। हिकु चयो त मुंहिंजे कन में अहिड़ी ख़ासियत आहे जो कुत्ते जी ॿोली सम्झी वञा थो। यारनि चयोसि त हीउ हुनुर त ॿिनि दमड़ियुनि जे बराबरि आहे। ॿिए चयो त मुंहिंजे अखियुनि में अहिड़ो नूर आहे जो अंधारीअ रात में बि हज़ारनि माण्हुनि में जंहिंखे हिकु दफ़ो ॾिसां उनखे सुञाणे वञा थो। टें चयो त मुंहिंजे बाह में अहिड़ो ज़ोर आहे जो कहिड़ी बि सख़्त भित हुजे त उनखे खाट हणी वञा थो। चौथे चयो त मुंहिंजे नक में अहिड़ी ख़ासियत आहे जो मां मिटी सूंघी ॿुधाए सघां थो त हिन में छा छा आहे। जहिड़ीअ तरह मजनूअ खे लैला जी सरज़मीन जी, हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम खे यूसुफ अलैहिस्सलाम जे पहिराण जी, हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे यमन मां हज़रत ख्वाजा अवेस करनीअ जी खुशबू थे आई, तहिड़ीअ तरह मूंखे मिट्टीअ में ज़र ऐं जवाहिरात जी बांस ईंदी आहे। पंजे चयो त मुंहिंजे चंबे में अहिड़ी कुवत आहे जो कंहिं बि बुलंद मकान में मज़बूतीअ सां कमंद लटकाए सघां थो। छा अव्हां खे मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी कमंद अंदाज़ीअ जी ख़बर नाहे त तख़्तो बख़्त जा मालिक बणिजी अर्शे मुअल्ला ताईं रसाई हासिल कयाऊं। इन खां पोइ 5 ॼणा महमूद खां पुछण लॻा त यार ॿुधाए त तो में कहिड़ी ख़ासियत आहे। महमूद गज़नवीअ चयो त मुंहिंजी ॾाढ़ीअ में अहिड़ी हिकमत आहे जो जॾहिं मां इन्हीअ खे लोॾियां त उहे ॾोही जे जल्लाद जे हथनि में हुजनि त बि हिकदमि आज़ाद थियनि। चोरनि चयो त तॾहिं यार तूं त असां में कुतुब आहीं, हाणे असांखे कहिड़ी परवाह, हलो अॼु ई हली शाही खज़ाने खे लुटियऊं। जॾहिं बादशाही महिलात जे तरफ़ रवाना थिया तॾहिं कुत्तो भौंकण लॻो। हिकु चोर चयो त यार कुत्तो चवे थो त बादशाह सलामत अव्हां सां गॾु आहे। वाट ते हिकु मिटीअ जो ढेर पियो हो। सूंघण वारे मिट्टी सूंघी चयो त हिते हिकु रन ज़ाल जी जाइ हुई। अलगर्ज़ मंज़िल मक़सूद ते पहुची विया। कमंद उछलाइण वारे शाही महिलात में कमंद उछलायो। सूंघण वारे सूंघी ॿुधायो त हिन हंधि शाही खज़ानो रखियल आहे। खाट हणण वारे खाट हणी चोरनि खे अंदरि दाख़िल कयो। अंदरां खज़ानो, क़ीमती कपड़ा, जवाहिरात खणी ऐं ॿाहिरि आया। हिकु मख़फ़ी जाइ में अची लिकायाऊं त भली लुड़ लहे त पोइ माल विरहाए खणंदासूं। सुल्तान महमूद गज़नवी 5 जाई निशान पता पुछी ऐं मोटी महिलात में आयो। सुबुह जो जॾहिं दरबार थी तॾहिं बादशाह खे संदसि चोरी थी वञण जी रिपोर्ट पहुती। सभई हैरान हुआ त शाही महिलात में चोरी करण जी कंहिंखे कीअं जुरत थी। बादशाह चवण लॻो त ए गाफ़िलो, मूंखे सभु ख़बर आहे, वञो फलाणनि खे वञी पकड़े अचो। नेठि सिपाही विया ऐं उन्हनि खे वञी पकड़े आया ऐं दरबार शाहीअ में हाज़िर थिया। ॿिया त सभु कमाल ॾेखारे चुका हुआ, फ़क़ति अखियुनि वारे आरिफ़ खे पंहिंजो कमाल ॾेखारणो हो। हुन दरबार में पहुचण सां ॾिसंदे ई पंहिंजे संगतियुनि खे चयो त यारो, छहो असांजो संगती त ख़ुदि बादशाह सलामत हो। बसि पोइ बादशाह जे भरिसां अची अर्ज़ु करण लॻो त अए रात वारा रफ़ीक़, तूं मुंहिंजी संगत खे बख़्श। सभिनी पंहिंजो पंहिंजो कमाल तोखे ॾेखारियो, हाणे तूं बि पंहिंजी मुबारक ॾाढ़ी लोॾे कमाल ॾेखार। बादशाह खे खिल अची वई ऐं ॾाढ़ी लोॾियईं जो जलादनि लाइ इशारो हो मुजरिमनि खे छॾण जो। हू आज़ाद थी ऐं दिलि में शाद थिया। अए यार वफ़ादार, यादि रख त क़यामत में कंहिंखे कंहिंजो कमाल कम न ईंदो सिवाय मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे कमाल जे। पाण शब महराज दीदारे इलाहीअ में एतिरे क़दुर त महू हुआ जो सिवाय ख़ुदा जे ॿिए कंहिं ॾांहुं तवजो ई कोन कयाऊं। उन्हीअ आरिफ़े इलाहीअ जी शिफ़ात असां गुनहगारनि जी निजात जो इंशा अल्लाह ज़रियो थींदी। दोस्तो, उमेद आहे त हीअ वीडियो बि तव्हांखे ज़रूरु वणी हूंदी ऐं पंहिंजे दोस्तनि सां शेयर बि कंदव ऐं उन्हनि खे कमेंट सेक्शन में मेंशन बि ज़रूरु कंदव। ईंदड़ वीडियो ताईं पंहिंजे मेज़बान क़ादिर बख़्श कल्होड़े खे इजाज़त ॾियो। अल्लाह वाही।